राणी को फोन ठीकड़ा में बसेड़ा खावे री है, थोड़ी सा पी उकाळ। हऊजी कने करा के मारे माथो भन्नाट करे रिया, जा थोड़ो सारो गूटी उकाळ दे। आ भाई, ओ मारे कमर में एड़ो खटको कीकण पड़ियो, आ एड़ी दूखणी कीकण आई है? ओ जेठाणी सा, थे वणाई दो नी, मऊ तो नी वणे, ओ थे वणाई दो। बेटी वाली फोन हलाई री थी, ज्यूं ही सारो गूटी उकाळर कियो जण के के मारे कमर में लचको पड़ गयो ने खटको पड़ गयो ने नाटक आवे री है। उठ ने बोली बोली सा वणाई दे, थारा माँ बाप एज लखन दीधा थारी माँ ने। अरे जेठाणी सा, अबे जो उखड़े थो उकाळ दो, मैं तो नी वणाऊं तो नीस वणाऊं, थे मारे माँ ने गाली कीकण दीधी? कोई के देराणी, नी उकाळे सा, रुक तू। अरे सासू जी, थोने ठा है, आ देराणी आजकल घणी आजाद वी है, घणी वावळी वे री है, थोड़ो घणो कियोड़ो नी करे। मैं कोई बीजो काम कर री थी जणू, बाकी मैं सा जणी उकाळ देती। अरे मैं तो खाली अतरो कियो के सासू जी रे माथो दुखे, थोड़ी सा वणा पी। जो कहे के मैं को करूं, दुखे तो मैं को करूं के? वणावीजे कोनी कोई, सासू जी रे हाथ कोनी कोई, भागोड़ा को हाथ, वणे पियो कोनी। को बात करी री बीनणी, आ नैनकी बीनणी अतरी बोली? मैं कियो के सासू जी ने कहूं, जो के कह दो, कह दो, मने को डर आवे कोई, मैं तो कोई डरूं नी वणाऊं, वे हमें महू डरे के। रुक बीनणी, अबे वना नंबर लगाऊं मैं। अरे बीनणी, थारी अतरी हिम्मत कीकण वी, तू कोई कियो मोटड़ी बीनणी ने? अरे सासू जी, थारे लाडकी बीनणी री अतरी पक्ष मत लो, मैं एड़ो कोई कियो? ने मारी कमर दुखे री, नी वे तो नी वे, बस कह दियो ने मैं। अरे बीनणी, तू अतरा लपका कीकण करे री है? तू कोई कियो के मने डर नी आवे सासू जी? हाँ तो सही कियो नी, मने क्यों डर आवे, थे कोई डाकण हो? अरे सासू जी, थे हुणियो, आ देराणी थाने डाकण कह री है। अरे बीनणी, थारी अतरी हिम्मत, तू मने डाकण कह दियो? अरे सासू जी, मैं कदी डाकण कियो? मैं तो कियो के थे कोई डाकण हो जो मने डर आई, नी आवे थारो डर, थे तो मारा हऊजी हो। ने बीनणी, तू कोई के सासू जी हाथे वणाई नी पीवीजे कोई, सासू जी हाथ पग भागोड़ा है कोई? अरे सासू जी, मैं एड़ो कदी कियो? ए जेठाणी सा झूठ बोले रिया। ए देराणी, तू मने झूठली कह रे? मैं काना से झूठ बोलूं, मारे को लेणो देणो? अरे जेठाणी सा, थोने कोम रो नापो कियो के जको थोने सरकी लागी, जको थे हऊजी ने जाइने ऊंधा ऊंधा भूटका भिड़ाव रिया। अरे सासू जी, मैं तो हंसी हंसी की, थे देखो कोनी, अबे कतरी रियो बळे री, आ नी कह सके कोई, आ तो घणी बोले। वा बीनणी, अबे थे तो लड़ीजो न कुटीजो मती, माथो मत दुखाओ मारो, सारो गूटो उकाळो पी, दो दो बीनणियों है तो अठे दग देखणो पड़े मने। अरे सासू जी, मारी कमर दुखे री तो थे मनीस को रिया, थोने मोटोड़ी बीनणी तो वाली घणी है, वने कोई काम नी को। जा बीनणी, तू एक गूटो उकाळ दे सारो। अरे सासू जी, अने कोई कोनी, कोई कमर नी दुखे, आ तो नाटक करे, हैंग दन फोन रे ठीकड़ा में बसेड़ा खावे नी, रीलो बनावे नी, वीडियो बनावे, जणे ने कोई नी देवे। बीनणी, कमर दुखे रे, कोई हाथ पग तो दुखे कोनी। जा पगो हाल ने सा वणाई दे। सासू जी कह दियो नी, महू तो मार नी वणे, तो जेठाणी सा ने कह दो कोनी वणाई दई। सासू जी, हुण लो, मैं नी वणावा वाली, आज तो देराणी स वणाई, हैंग दन मैं इस काम करूं ना, आ बापड़ी फोन हलावे बैठी बैठी। नदी माय जाओ, दोई दोई एक जैड़ी, आ के मैं नी वणाऊं ना, आ के मैं नी वणाऊं। थो बापड़ियों कनु तो फोन हलावो, ने मनकों री घरे पंचायती करावे, उण चौतरी, उण चौतरी माथे बैठी बैठी पंचायती भी करी, बाकी कोम रो केन जी माथा में होड़ी ठोकी वे। मैं देख्यो दो दो बीनणी आई, जी ने थोड़ी शांति वई, बैठी बैठी खाऊं मोसा माथे, बाकी ए दोई तो ई खाऊं मरे, आ नी करे तो मैं क्यों करूं? आगा बळा दो, अबे थो वेर माथो कुण पचावे? अंते अच्छो मैं खुद ही एक सारो गूटो उकाळने पो पीऊं। अबे अतरो रियो बळ्यो रो कोई काम नी आयो। ए बीनणियों तो कहणो नी करे। थे थोड़ो कहणो कर दो, चैनल ने सब्सक्राइब कर दो ने वीडियो ने आगे ते आगे शेयर करो।